ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज रायपुर म होवइया छत्तीसगढ़ केयर कनेक्ट कार्यक्रम म होइन शामिल। दंतेवाड़ा जिला म आज 21 माई लोगिन मन के संग 71 माओवादी मन ह सुरक्षा बल मन के आगू करिन आत्मसमर्पण। अउ मौसम विभाग ह प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान जादा बरसा होए के जतइन संभावना। रायपुर, बिलासपुर अउ दुरूग संभाग के जिला के कुछ एक जगह म भारी ले अति भारी बरसा होए के चेतावनी। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म होवइया छत्तीसगढ़ केयर कनेक्ट कार्यक्रम म शामिल होइन। कार्यक्रम ला संबोधित करत श्री साय ह किहीन कि छत्तीसगढ़ अब केवल कोर सेक्टर तक सीमित नइ हे, बल्कि आने वाला समय म वेलनेस, हेल्थ केयर अउ पर्यटन के क्षेत्र म घलो राष्ट्रीय पहिचान बनाही। ओमन कहिन कि अब हमन ईज ऑफ डूइंग बिजनेस ले आगू बाढ़ के स्पीड ऑफ डूइंग बिजनेस के युग म प्रवेश कर चुके हन। श्री साय ह कहिन कि छत्तीसगढ़ केयर कनेक्ट म अस्पताल अउ हेल्थ केयर क्षेत्र म 10 बड़का प्रस्ताव आए हे। मुख्यमंत्री ह बताइन कि स्वास्थ्य सेवा के क्षेत्र म 2466 करोड़ रुपया ले जादा के निवेश प्रस्तावित हे, जेखर ले लगभग 6000 नवा रोजगार बनही। उहें, होटल अउ पर्यटन क्षेत्र म घलो 652 करोड़ रुपया ले जादा के निवेश प्रस्ताव मिले हे। कार्यक्रम ला उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह घलो संबोधित करिन। स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के तहत आज प्रदेश म राज्यव्यापी महिला स्वास्थ्य सम्मेलन दिवस के आयोजन करे गिस। ए बेरा म स्वास्थ्य जांच शिविर, टीकाकरण सत्र, पोषण संवाद अउ जागरूकता कार्यक्रम आयोजित करे गिस। ए कार्यक्रम म कलेक्टर लीना कमलेश मंडावी घलो शामिल होइन। स्वच्छता पखवाड़ा के तहत प्रदेश के सबो ग्राम पंचायत म काली 25 सितंबर के विशेष स्वच्छता कार्यक्रम चलाए जाही। छत्तीसगढ़ स्वच्छ भारत मिशन के गांव के संचालक डॉक्टर अश्विनी देवांगन ह बतइन कि गांव स्तर म होवइया ए कार्यक्रम म जनप्रतिनिधि गांव के लोगन मन के संग मिल के अपन-अपन गांव के साफ सफाई करही। स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के तहत बलौदाबाजार जिला के बारनवापारा म स्वच्छता अउ वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करे गिस। एमा आने-आने गांव के जनप्रतिनिधि अउ गांव के लोगन मन मिलके परिसर के सफाई करिन अउ स्वच्छ वातावरण बनाए राखे के संकल्प लीन। उहें, गौरेला पेंड्रा मरवाही जिला के ग्राम पंचायत खोडरी म सेवा पखवाड़ा के तहत लर्निंग लाइसेंस शिविर के आयोजन करे गिस। ए बेरा म आवेदक मन ले लर्निंग लाइसेंस जारी करे गिस अउ ओमन ला ट्रैफिक नियम ले जुड़े जानबा दे गिस। दंतेवाड़ा जिला म आज 21 माई लोगिन मन के संग 71 माओवादी मन ह सुरक्षा बल मन के आगू आत्मसमर्पण करिन। एमा ले 30 माओवादी मन ऊपर कुल 64 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। पुलिस के अनुसार जिला म चलाए जावत लोन वर्राटू यानी घर वापस आए अभियान ले प्रभावित होके ए माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। समर्पण करइया माओवादी मन ऊपर आने-आने घटना म शामिल होए के आरोप हे। आत्मसमर्पित माओवादी मन ला राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 50-50 हजार रुपया के प्रोत्साहन राशि के संग सरकार डहार ले दे जाने वाला आने सुविधा जइसे कौशल विकास के प्रशिक्षण मुहैया कराए जाही। युक्तियुक्तकरण के बाद घलो जिन शिक्षक मन अभी तक कार्यभार ग्रहण नइ करे हे, उखर खिलाफ सिविल सेवा आचरण नियम के तहत अनुशासनात्मक कार्यवाही करे जाही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय डहार ले जेन मामला म राहत या स्थगन दे गे हे, ओला छोड़ के स्कूल शिक्षा विभाग ह बांचे सबो शिक्षक मन ला 2 दिन म कार्यभार ग्रहण करे के निर्देश दे हे। जानबा के मुताबिक, स्कूल शिक्षा विभाग डहार ले प्रदेश म स्कूल अउ अतिशेष शिक्षक मन ला युक्तियुक्तकरण के प्रक्रिया ला पूरा कर ले गे हे। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह बस्तर अंचल के राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म केशकाल सिटी पोर्शन के उन्नयन बर 8 करोड़ 75 लाख रुपया के स्वीकृति दे हे। एमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह श्री गडकरी के आभार जतात कहिन कि एखर ले छत्तीसगढ़ के अंदर रहवासी क्षेत्र म रहवइया आदिवासी वर्ग ला मुख्य धारा ले जोड़े जा सकही। संगे संग शिक्षा अउ स्वास्थ्य सेवा तक पहुंचना आसान होही, जेखर ले विकसित छत्तीसगढ़ के नींव मजबूत बनही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। वस्तु अउ सेवा कर जीएसटी के दर म करे गे सुधार मन ला लेके प्रदेश म जीएसटी बचत उत्सव मनाए जावत हे। एकर तहत जनप्रतिनिधि, व्यापारी अउ उपभोक्ता मन के बीच जाके ओमन ला एखर जानबा देवत हे। इही कड़ी म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली मंझनिया रायपुर स्थित जयस्तंभ चौक ले महात्मा गांधी रद्दा ले होवत गुरु नानक चौक तक आने-आने व्यापारी प्रतिष्ठान म जाके जीएसटी बचत उत्सव के जायजा लीन। ए दौरान मुख्यमंत्री ह दुकान मन म बचत उत्सव के स्टिकर लगइन अउ स्थानीय दुकानदार अउ ग्राहक मन ले चर्चा करिन। ओमन कहिन कि जीएसटी सुधार ले देश के आर्थिक गतिविधि म तेजी ले सुधार आही, जेखर ले स्थानीय रोजगार ला घलो बढ़ावा मिलही। उहें, महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह सूरजपुर जिला के आने-आने दुकान मन म घूम के ग्राहक मन ले गोठबात करिन। ए दौरान ओमन ह जीएसटी के दर म करे गे कमी ले आम लोगन मन ला मिलइया प्रत्यक्ष लाभ के जानकारी दीन। ओमन कहिन कि जीएसटी दर म कमी ले लोगन मन के रोजगार, जरूरी सामान अब अउ सस्ता हो गे हे। ए पहल गरीब, मध्यम वर्ग अउ छोटे व्यापारी मन बर बड़का राहत साबित होही। अइसने रायपुर जिला के आरंग म होवइया जीएसटी बचत उत्सव कार्यक्रम म कैबिनेट मंत्री गुरु खुशवंत साहेब ह व्यापारी अउ लोगन मन ले मुलाकात करिन। ए बेरा म ओमन कहिन कि जीएसटी म करे गे सुधार बचत के संग व्यापार ला नवा ऊर्जा अउ अर्थव्यवस्था ला मजबूती देने वाला हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह धमतरी जिला के करेली बड़ी गांव म होवइया राज्य स्तरीय महतारी सदन लोकार्पण कार्यक्रम म मनरेगा दर्पण नागरिक सूचना पटल के शुभारंभ करिन। ए बेरा म ओमन कहिन कि मनरेगा दर्पण ले आम लोगन मन ला मनरेगा के काम के जानकारी आसानी ले मिल सकही। ए पहल पारदर्शिता अउ जवाबदेही के दिशा म एक जरूरी कदम हे। क्यूआर कोड अउ जीआईएस तकनीक म आधारित ए पहल गांव म डिजिटल सशक्तिकरण अउ सुशासन के दिशा म मील के पत्थर साबित होही। ए प्रणाली ले अब गांव के हर एक मनखे जान सकही कि मनरेगा के तहत उखर क्षेत्र म कौन से काम स्वीकृत होए हे, कतका पैसा खर्च होए हे अउ काम के हाल ही म का स्थिति हे। लोक शिक्षण संचालनालय ह व्याख्याता अउ व्याख्याता एलबी संवर्ग म विषयवार पदोन्नति के आदेश जारी करे हे। पदोन्नत व्याख्याता मन ले शाला आवंटन के प्रक्रिया ओपन काउंसलिंग के जरिया ले करे जाही। काउंसलिंग के प्रक्रिया काली 25 ले 28 सितंबर तक रायपुर के शंकर नगर स्थित शिक्षा महाविद्यालय परिसर म होही। ए प्रक्रिया म 1106 पदोन्नत व्याख्याता अउ व्याख्याता एलबी शामिल होही। विभागीय अधिकारी मन ह बताइन कि काउंसलिंग ले जुड़े सूची, खाली पद के सूची अउ समय सारणी विभागीय पोर्टल म उपलब्ध हे। 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के तहत काली मंझनिया जोगी बिठाई के रस्म करे गीस। जगदलपुर के सिरहासार भवन म होवइया कार्यक्रम म विधायक किरण सिंह देव, बस्तर दशहरा समिति के उपाध्यक्ष बलराम मांझी के संग चालकी मेमरिन मांझी, जनप्रतिनिधि अउ श्रद्धालु मन उपस्थित रहिन। मान्यता हे कि ये रस्म बस्तर दशहरा ला बिना कोनो बाधा के शांति के पूरा कराए के उद्देश्य ला निभाए जाथे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के अनुसार उत्तर ओडिशा अउ उखर ले लगे गांगेय पश्चिम बंगाल म एक कम दबाव के क्षेत्र बने हे। एखर प्रभाव ले प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान जादा वर्षा होए के संभावना हे। मौसम विज्ञानी डॉक्टर गायत्री आकाशवाणी समाचार ला बताइन कि मध्य छत्तीसगढ़ म रायपुर, बिलासपुर अउ दुरूग संभाग के जिला के कुछ एक जगह म भारी ले अति भारी वर्षा होए के चेतावनी दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज रायपुर म होवइया छत्तीसगढ़ केयर कनेक्ट कार्यक्रम म होइन शामिल। दंतेवाड़ा जिला म आज 21 माईलोगिन मन के संग 71 माओवादी मन ह सुरक्षा बल मन के आगू करिन आत्मसमर्पण। अउ मौसम विभाग ह प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान जादा वर्षा होए के जतइन संभावना। रायपुर, बिलासपुर अउ दुरूग संभाग के जिला के कुछ एक जगह म भारी ले अति भारी वर्षा होए के चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।